संगवारी हो, आप मन जे व्लॉग ला देखत हो ना, ते ह कुछ दिन पहले के, कुछ दिन नहीं, मतलब होली के पहले के, जेला मैं कुछ कारण से अपलोड नहीं कर पाए, है ना। तो आज मैं एला कर दे हूँ अपलोड, तो आप मन देखो और बने रहो व्लॉग में। जय जोहार संगवारी हो, तो मैं नंदनी आप मन के स्वागत करत हूँ एक बार फिर से अपन यूट्यूब चैनल में। तो आप मन सब कैसे हो? आप मन बने बने हो ना? मैं तो एकदम मस्त हूँ। और संगवारी हो, आज हमर यहाँ चलत हे काम बुता, ये तो दिखत हो, मैं कहत हे। तो हमन करथन साफ सफाई, काम बुता हमन के बाढ़ गए हवय। ये भी सूट जय जोहार छत्तीसगढ़। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ नहीं बोला है। जय जोहार। तो बने रहो व्लॉग में और देखो। तो संगवारी हो, अभी मन छज्जा उज्जा के साफ सफाई पे चलत हवय अभी। हमन? त का? हमन नहीं, मैं। मैं? सिर्फ मैं। ए जाला ला कौन साफ करिस हे? हैं? चलो पकड़ो ओती पेपर, मैं देत हूँ, ये दे देखो तो। मैं अभी आया, देखा रे, मनी रे, ते नहीं क्या बात है? ये लो, ये लो, ये लो। तो देखा तो संगवारी, हमन के दे बगरे हे सूटकेस वगैरह, एती सामान वामान, ती बैग से फेंका हे का कर, एती साफ सफाई होवत हवय एती। त संगवारी हो, ये देखो कैसे बगरे हे हमन के घर ह। पोछा सोछा लगात हन। ये छोटे भांची, एती बड़े भांची कपड़ा धोए हवे। हमन के रूम में देखो के साफ सफाई, जाला साला सब निकल गए। अब झाड़ू उड़ू लगाबो, है ना। तो संगवारी हो, ये देखो, ये दीवाल पोछत हे। अउ किचन के भी सब सामान मन बाहर निकलत हवे, दे भांची निकालत हवे डब्बा सब्बा मन ला। किचनो भी लगी हमके पोछा होही, है ना? ये दे, ते पूरा बगरे हवय डाइनिंग टेबल ह। बर्तन धर के लात हे। बगरे सगरे हे। हमन के आलू संगवारी हो, ये दे नान नान आलू परे हे। खाली। तो संगवारी हो, हमन ला साफ सफाई करत 2:30 बज गए हवय। अभी भी तभी तक पूरा कंप्लीट होए नहीं साफ सफाई। देखत हो किचन के डब्बा सब पड़े हवय। ये दे। दीदी पानी में सब धोइस हवय ये दे। अब एती बेड ह बिखरे पड़े हवय। ये मन मोबाइल देखत तीनों भाई बहिनी। कबाड़ खाना कस पड़े हे, देखत हो। त संगवारी हो, हमन के काम बुता हो गए हवय। शाम के 4 बज गए हवय और अभी हमन खाना पीना नहीं खायन। अभी हमन एदे नहाए हवन, है ना। हम देखत हो, एदे कैसे दिखत हे अभी। सब ती खाली खाली, सब सामान मन एती एती हे, सब जमाना हे अभी। दीदी मन जमात हे किचन में। दीदी एदे बर्तन सब रखत हे। एती भी हमन के सामान मन हो गए हे और कुछ काम और बचे हे। जमाना समाना हे कपड़ा लत्ता ला। और कल भी काम हवय, कल काम हे, परसों काम हे, कूलर वूलर साफ करना हे। अभी पूरा काम बुता चलही कंटिन्यू, तो फिर बने रहो व्लॉग में। त संगवारी हो, हमर यहाँ ये देख कूलर के साफ सफाई चलत हवय। ओ तो धरे प्लास। त संगवारी हो, भांचा ए दरेत मन घसत हे, भांचियो घसत हे। संगवारी हो, मामी मोर से बुता करवात हे। देखा तो कैसे कहत हे, इल्जाम लगात हे मोर ऊपर। अब एती ये दे कूलर। त संगवारी हो, ये देखो, एमन के चोंगा, कल होली हे तो एमन चोंगा सोंगा बजात हे, एती फटक्का फोड़त हे, कलर फॉग। नीला कलर। ओला पकड़ो ना हाथ में, कुछ नहीं होय। नहीं फूटे। उसने उड़ियाही बस हो। हो गई। हो गई। हाँ। कैसे होगे जी? ऑनलाइन, ऑनलाइन होगे दादी। मोला ठंडी लागत हे, मैं अभी नहाए हूँ। दो, दो चाकू दे, अच्छे दो, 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 दो। मोला पिलहा दे देवा सर, एक। त संगवारी, हमन के घर के काम बुता हो गे हवय, अउ हमन बनात हन रोटी। कल होली तिहार हे, त फागुन तिहार हे कल, तो रोटी बनात हन। माँ खड़े हे, सब्जी वब्जी बनाहा बोलत हे, ओहा तुमन रोटी बनाओ बोलत हे, तो मैं बतात हूँ, का का रोटी बनाबो तेन हे। त संगवारी हो, ये देखो दीदी बनात हे सलोनी कटुआ रोटी, भांची मिक्सचर खात हे, ये अपन नारियल बतात हे। ए दे, ए दे मैं ह खस्ता बेलत हूँ नान नान, और दे ह बनही ठेठरी, और दे ह बनही निमकिन, और अभी अउ का बनही दीदी बताओ तुम? हाँ, अउ खुरमी बनही कहा दीदी ह। तो दीदी ह ओती गैस म कुछ कुछ भुनत हवय, लौंग इलायची। आई निमकिन नहीं बने, का कहते हैं? का बने? सेव दाल। अच्छा हाँ, संगवारी हो, सेव दाल। वो चीज कहते का निमकिन जी? हाँ, तो सेव दाल बनही, ऐसे ऐसे बनही। तो संगवारी हो, ये देखो मैं बनात हूँ खुरमी, नहीं, ठेठरी। ठेठरी बनात हूँ, ये भी गोल गोल। आगे रे, आगे रे। आज एक त संगवारी हो, रात हो गे हवय। कौन सा नहीं आ रही? ये दे। नजारा सा। और हमन के रोटी अभी भी बनत हवय, एती दीदी ये दे बनात हवय। और ये देखो का का बने हे, मैं आप मन ला बतात हूँ। तो संगवारी हमन के दे सलोनी बन गे हवय ये दे, और ये हरे खस्ता, और एती ये दे निमकिन बनत हवय, दीदी हमन बनात हे कड़ाही में। ये मशीन, और ये बनात हे खुरमी, ये दे अतना निकले हे, और ये हमन के ठेठरी रोटी ये दे। ये देखो बलून। और भांची ये दे बलून दिखात हवय। यो। और ये रंग। और माँ आज खाना बनात हे। का साग बनात हे? दाल। दाल। दाल और चटनी बनात हे। चटनी बनात हे। पका चटनी बनाओ। तो अभी तो बड़ा टाइम हवय, 7:30 हो गए हवय, बहुत रात हो जाही लगत हे अभी इतना। हाँ, हो गए दीदी, 7:26 हो गए। ये दे अभी, ये आटा हर हवय, ये आटा हर हवय, अभी वो बनत हे, फिर उहू बहू बनही है ना, बहुत रात हो जाही। दीदी है तेज निकालत हे रोटी। तो फिर अब बनाबो, अउ अब रोटी अब। हथियार ठीक से काम नहीं करत हे। हाँ, घड़ी की कम घुमा। वैसे बनात का हस जी? कमेंट करके बताहा संगवारी हो। हाँ जी, कमेंट करके बताही। काम ना तेला तो बता दो पहली। ओकर चेहरा वाला, ओकर चेहरा ले। काकर? देखा संगवारी हो। बना के देखा। बना। ओकर ना खरा खरा पूरा हो जाए, निकल जाए। सब हो जाए। निकल, उतरे में पड़ा था, नहीं करता। हमने महू बना हम। बस दीदी नहीं सको, हाथ धो धो।